हेलो ए मा मुइनु सकालु खुरिगिना थोरे माजी साली नगमा फेर खुरिगिना आनी गुरी पोके नी थना मते माज बोलु छ दिन को केते थर खुरिगिना माजु छ फेर भी मन कर मन कहा के भल न लागर मते किछि ना जानबा बोलु छ माइनु मते काम करे करे मारी नेले नइलु আমার ঘরে থিলি যে গোটে গিনাটে বিনা ধুলতেইলু কেতে কাম করু যে মোর শ্বশুর গে যে সে ফিল্ম বাগির গো মা তার ভগে এন্তা সিলা পটে বলতে দিনু মতে এন্তা বলুছ সিলা বাটলা যাক পরে তাহাকু চটনি ভাল লাগছি अब कहले बोलुछ मैं मोर बुआल ना के भाई ग्राइंडर नु सिल चटनी ना खाई मैं केंदा करमे गो माइनु साड़ी पिन्ही दिली जे पान उठी लागे झुटली रेडी बोलली जे सलवार पिन्ही बोलली कहली जे मते नु बोलुछन ड्रेस पिनला हमको गाल कहबे बोलुछन गो मा मैं केंदा करमे इ उन्हा दे मते किछि न दिसबा चलले खेले पीले सुईले सब बेला से उन्हा दे था बोलू छन गो मा चूड़ी केते देहे छे मते ठीक कम करे पिन्ही के बेली जे बोलू छन नुआ नुआ बहासन इ मेला हाधे छबा कम कम पिन्ही छबा लोग का बोलबे बोलू छन गो मा बेके हारो जन हे पिन्ही छदा बेके गोबू छे सोचंते हमर सुजते पिन्ही बोल छ जे मते बोल छन আমার ঘরের লোক গাঁ লোক দেখি এলে আমার ভাষণ কেনটা ডাগো বলি কহলে কান পিন্ধিছ কিছু না পিন্হি বলবে বলি করে কহু ছন গো মা মতে কেন্দা লাগুছে নু মতে মারি নে নকাম করে করি ই মানে ভাষণ না নি গো মা মানে নৌকরে না ছড় গো ইনগে